এই ফুল না তা লগা চালিছি অলতা লগাই দଉଛ ଝିଅ ବାପ ଘରୁ ଶାଶୁ ଘର जल्दी जल्दी मामा खाइदेबू मु जल्दी 3 दिन रे पळे आसीबी हैला ठीक कहू ठीक बसै दबा हेलो हाय फ्रेंड्स गुड मॉर्निंग स्मृति खुशी ब्लॉग चैनल को आपण मन को स्वागत फ्रेंड्स आ देखि बारतबे कुमकुम एबे झाड़ू करूचंते घर ओळौचंते सब मु सकाळू एबे उठी जाईची सकाळ समयटा एबे देखि पाउतबे को भले मौसम अछि एबे देखंतु मौसमटा आ हमर एपटे अष्टप्रहरी होउची छकरे आ काली देखंतु मु गाड़ी एठी स्टिकरिंग करिके आछी देखो स्मृति खुशी ब्लॉग जो पटे भी गाड़ी जीव समस्ते जापर आ चैनल टाक सर्च करेंगे आमर देखिए आम वीडियो सब देखिपे ये भी आग पटे भी मुझे लिखी केमतीका लगुच कमेंट जनइबे गोटे यूट्यूबर गाड़ी कहीकि तो जानवे कम से कम हुए तो बड़ यूट्यूबर मु नुहे छोट यूट्यूबर फिर भी लोक जदि चाहिए मत सियोर बड़ करदे जाऊँगी जाजपुर बाहरी राजू मु मामा आ मामा सासू जी अच्छा माँ से समस्त जीव आज मामा को छाड़िया जीव ता सासू घरे मान हजबैंड अच्छा से जॉब एवं पुणी पाई गले जाजपुर को एवं शिफ्ट हो से आगुरी झारखंड रे थिले देखी पारे गाड़ीटा भी टे धुआधुई करवा घरर बाड़ी पटे पलि आसली एवं देखा आपण मानक केते आंब आम गचरे सब बढ़िया बढ़िया आंब हो पूरा आपण मैंने खाइबे पूरा टेस्टी आंब लगे बहुत ही बढ़िया आंब हो देखु आंब सब छोट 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 आंब फ्रेंड्स सकाल सकाल मो मुंडटा को भाया लगुच देखु केमतीका जना पड़ू आशा करछि आपण मानक आम वीडियो गुड़ाक सब भल लगुव एमती सर्ट सब देखुं आपण मैंने अवश्य निश्चित लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करेंगे तार आराम से पलि आसी ये आराम से खुशी मत गड़ुचु आम राज्य ना कौन ओडिशा को राजा बाबू कहूँ राज्य ओडिशा खुशी बेचारा पूरा एका हो खोजब समस्त मम्मी डैडी घरे रहिले आमर एवं राजू भी पलैब मो सागर जाजपुर को 4 दिन कौन करवा बेचारा खुशी पूरा एका हो जीवा देखा आउ मैंने कौन कर सब गाड़ी धुआधुई भी करवा ओए पिले उठ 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 टाइम है उठ मामा जीव सब जिनस पत्र सब रेडी हो देखी पार्थ ये आउ गेलु देखु गेलु कटी छुआ ये देखु गेलु ए अलस मारुची गेलु आेष्टा ए चेष्टा धन रे उठ उठ मा उठ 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 जीवा जीवा जाजपुर जीवा बाहर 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 गाधु गाधु कर गाधु गाधु उठ उठू फुछा उठू ओला छुआ उठू ए झिंको छुटी चलो उठू ओह ये हाई चुटी पाई धरी की ए चिरकुट उठ उठू बेसे शुई उठू उठू चल देखो सब जिन पत्र सब रेडी कर देछि पैकिंग हो जाइछि मामा ये सब जिन नहीं जीव आ सका उठिकिना कुमकुम को काम दाम स्टार्ट है हमको बरमपुरिया भाषा टिके शिखेब किए हम टिके शिखिया इंटरेस्ट है किस उठे पार न कि तमे कुई लगौछि मामा हेई तो एबे कट्टी छुआ बाहरी जीव जाजपुर को पळैबो गेलु हेई हेई पाउडर ता डबा नहीं गलो अब हम ये खाउचंती चलु ना माँ पिटिले माँ जदि पिटे ते तू मत कहीदेबू है कौन कह मत पिटिले फोन करू आका दुष्ट हबुनि है दुष्ट गेलु हो दुष्ट हबुनि जल्दी जल्दी मामा खाइदेबू मु जल्दी 3 दिन रे पळे आसीबी है खाली हाँ मारुचु ना सब बुझुचु कथा गेलु को जल्दी मो ना कौन
आम जिलार ना कौन सुंदरगढ़ ये देखंतु मु पूरा बाहरी के रेडी गली आउ एपटे देखिया कौन करूछंती माने ये रे हेई रे मामा तू विश्व सुंदरी येइछु बेणी करा चाली चेठी ना बढ़िया झियो पळौची झियो तो बा आइछि बापा ससुर को जीवो जीवो सेटा तो किछि कथा नै आउ कोन कहइबो दुख लागिबनी की हेटा कोन दुख दुख लागिबनी की एटा कोन दुख ता घर को जीवनी आउ ता घर को जीवनी की मो गेलु एका आइ जीवो बेचारा जल्दी एका आइ जीवो हेले सिस्टमा ए सिस्टमा तार मोबाइल लाइट देखला को हसबा लागे यस दिनी कटक पड़ेबे भाई तू मो पछरे लटकी छी खाली बेटू गोड़ कादू हबु छुना छुना कादू रे गोड़ कादू होई जिवु ओला होई जिवु अपनी अछो पानी हबु देखि की पानी रे चालनी कादू होई जिवु बेटू दुष्ट हबुनी ना मु आसी जीवी 3 दिन रे पले अछि भी तू दुष्ट हबुनी किछि भी हे पुणी दुष्ट होउछु गेलु को दे ठीक गेलु को दे गेलु को दिबु ए मास तकिया बाहर करलु काटिला हे गेला सेति की मारतालो चल कांदीबे टिटिमा कांदीबे धन पैसा चेरी जीवो हां देनी एने पैसा खांदिनी कांदनी बुढ़ी एटा पळौची बोला टाटा ओले मचुन्या लगा चलीची पळता लगे दउछ झियो बापो ससुर बोले जरा बसिबो टिके कहू टिके बसै दबा मु सेटा टिके धली जीवो की बेटा हे कहू जी ए भी जीवो हां चल बसियो चलो हां जीवा बेटा चलो बसी तो भाभी भल आकार टिके करवा से मोर बड़े पछे सब है झील होगी समुद्र नमस्कार हाँ हाँ बेटा जल्दी आसी बेटा हाँ बेटा बाय धन मु खोजुची दीदी को बाय सस्ता बाय हेलो मां मुछुआ केते बुझिलानी जल्दी पळे आसी बाय को टाटा हो आसा हला फाइनली फ्रेंड्स एबे हमें गांधी चौक रे आसी पहुंचलो आ छुआ देहटा भी भल नहीं देखंतु इटी मां धरचंदे सोईची आ गेलु हमर गेलु को खाली गेलु कहूची जे मते खाली जगह होनी देखैलु मुह गोटे सीट गेलु कहूची मते जगह होनी एते बड़ जते जगह अछि किंतु से कहूची मते जगह होनी आ जानंतु छुआ पई टिके ओआरएस टिके नहीं आसी त लिक्विड वाला ओआरएस पीबो त समस्ते लिक्विड वाला तो केते डाली हां समस्त गोटे 5टा ना घरे छुआटा आमर खुशी शोई पड़ी खोजुव पूरा फेमस कि तू एबे तेल पकेबू भाई टांकी रे भूली गली पकेबार देखिए 8000 खंडे एतरे टिके कम खर्च लागुच राजू गाड़ी रे कोन बेसी खर्च तो पेट्रोल दे ना नमस्ते खाइबो पीबो
आ तेल भर्ती है आमर 42 लिटर आगुरी बोधे 10 लिटर के तेल थिला 50 लिटर टैंक पूरा फुल घुंगुड़ी मारे मस्त ये एरिया पहाड़ गुड़ाक बहुत बढ़िया अच्छे मस्त है पहाड़ बहुल अच्छा हाँ देवगढ़ केते किलोमीटर 40 तो केते सुंदर लगुच नजारा गजब नजारा है अटकी वाला ही बाध्य वाली मस्त अच्छे ना फूल गुड़ाक सुंदर सुंदर फूल फूल ना सेठी भी अच्छे छोटे छोटे फूल जाजपुर रे खरा देखुछु तो पूरा सांघातिक खरा है कौन देखुछु 15 टका 15 टका ଏଇଟା ନା ସେଟା ଅଛି ବେଜ ଆପଣଙ୍କ ଆଇଟମ ଜାଣି ହଁ ହଁ फाइनाली फ्रेंड्स एबे हमें कामाख्यानगर बाहर ही गले 17 किलोमीटर घटवा 68 केउझर एठू 108 किलोमीटर ना किंतु आमे सीधा जीवा एपटे पानी कोइली 17 किलोमीटर बिरजा क्षेत्र 38 घटगा 68 राइट साइड बुलाओ राइट साइड बस पछे हाँ जल्दी जल्दी तुम्हारा माई छुआ को नहीं पड़े आसेनी घटगा 64 एठू ब्यासनगर 2 किलोमीटर ना राइट साइड आमे आसी गलो आपन को केमिति लागुची बहुत खुशी लगुच आप मैंने बहुत जल्दी आसी पहुँच जाइए एंड से मोर कृतज्ञता आपण मानक जनाऊँ कि आपणकर गोड़टा जाजपुर रोड रे पड़ला जाजपुर तो बढ़िया लगुच मार्केट ना मो सांग गुड़ाक भी एवढू खाई दियो भल बना टेस्टी लगुच केते सामान सब गाड़ी भितर थिला फाइनाली आसिक फ्रेंड्स पहुँचलु एबे देखि पारुथिबे एठी केमती केमती अछि घर घर मामार भल अछि तो मामा भल अछि घर भल अछि जाजपुर ये शिफ्ट है ना तो लगे JSW रे काम कर जॉब पाइगले तो झारखंड रू पलि आसले आबे आसिक जस्ट पहुँचलु समय देखो 7 हम आ बेडरूम तार देखो देखो बेडरूम टा केमती ओ मो माँ को भोक है घर तो भल अच्छी भल लगुच भोक केते जोर है दे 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 बना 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 से छुआ खाऊ फास्ट तापर तुम जिनस पत्र रखा रखी कर कौन हाँ बढ़िया अच्छे घर बढ़िया अच्छे भल अच्छे ये बाथरूम टा ना और ठाकुर रूम टा ओहो
ଏଇଟା କିଚେନ୍ଟା ନା ଆଉ ଚାଲନ୍ତୁ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଆଜିର ବ୍ଲଗ୍ଟା ଏଇଠି ଶେଷ କରିବା ପୁଣି ଦେଖା ହେବ କାଲିର ବ୍ଲଗ୍ ପାଇଁ କାଲି ଆମେ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବା ତ ସେଠିକାର ବ୍ଲଗ୍ ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା ଆଜିର ବ୍ଲଗ୍ଟାକୁ ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରିବା ଆଉ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟା ଆମର ଭଲ ଲାଗିଥିବ ଏତେ ମେହନତ କରିକି ଭିଡ଼ିଓ ବନାଉଛି ଆଉ ଯଦି ଭଲ ଲାଗୁଛି ତେବେ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ଗୋଟେ କରିଦେବେ ଆଉ ଫ୍ୟାମିଲି ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ସେୟାର ଗୋଟେ ମଧ୍ୟ କରିଦିଅନ୍ତୁ ଆଉ ବହୁତ ଭଲ ଲାଗିଥିବ ଆଶା କରୁଛି ନେଚର୍କି ଦେଖିଲେ ଆପଣମାନେ ଆଉ ଏବେ ଏତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଟାଇମ୍ ଦେଇକି ଆପଣଙ୍କ ଭିଡ଼ିଓଟାକୁ ଦେଖିଲେ ତେଣୁ ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ ସାରା ଧନ୍ୟବାଦ ଆପଣ ସମସ୍ତ ଖୁସି ରଖନ୍ତୁ ଆଉ ଭଲ ରୁହନ୍ତୁ ଆପଣମାନେ ବି ରହୁଛି ବାଏ ବାଏ ଗୁଡ୍ ନାଇଟ୍ ଲଭ୍ ୟୁ ଅଲ୍ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନମସ୍କାର